का कहत आलू बाग चली ना घरे कोनो गाड़िया में काहे थी कइले बनी मैं गाड़ी आव जाते सन कुल मर्दन ताकत सन रोता बहुत तेज है हां बहुत तेज सुनी ना ड्राइवर साहब बीजे बनी ड्राइवर साहब हाय पर्दा देखा तरु पीछे बा बीचे बीचा में खड़ा कर देवे के बा ना बाकी तो तू नीचे हो जा हम ऊपर अपन समझ गेली हां समझत नहीं तो का कहत मन बा ना एकदम ना एगो हम सपना रहे सरवा गाड़ियों में सुहाग रात एगो देखले रहे वीडियो मन आइले रहे सुहाग रात बे चुप रही ना चली पहले घरे चले के कही छोड़ा ना हमनियो के जिला के रिकॉर्ड तोड़ देहल जा सुहाग रात मना के गाड़ी में ना हम ना तोड़ेम ना गाड़ी में हां इतना थोड़ा जगह में बा ठीक है बा हम नीचे हो जी तू ऊपर हो जिया ना है ना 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 हे मर्दे तो छोड़ा तब घर आई के सपना सजावल ना हां ए मर्दे ड्राइवर भैया तू काहे नहीं ताकत रह बार बार ए तो घर ही चले के ना हां घरे है हां ठीक बा तो दे दे ना एगो चुमा ला चुमा नियन चुमा बदबू ना कैसे तो खिसिया तारे हो खिसियाम ना लड़की हई भाव देखबे करम भाव देखबू चल हम भाव देखाव त जब पलंग के सरम के बाती तोरा तई ना अच्छा तार बाबू का के पलंग बनोइले हम ही बताबो हम बाप पापा लकड़ी के बहुत मजबूत लकड़ी के ह एगो गाना सुन ले करी ना तो एगो गाना सुन ले रही नहीं हरक के मिलल ह पलाई के पोलो करे चोय चोय बाप हमर नानु करी ना नो ना हमर ई पापा ना की बॉर्डर पर जब लो है हम पापा बहुत मजबूत देले हड़न मजबूत बा ना न तो ई ना की जब खरदान पर चढ़नी जा सरबा चोय चोय बोले लागल ओबे कूदबो करम न अगर चह के तबो ना हिलबो ना करी चलो आज रात में कूदा कूदी होई ना हां एकदम ठीक है उछलिया एकदम ऐसे जैसे बेंग उछले लसन हमारे सपने में एक चला ड्राइवर भैया चलत रहा झाड़ के कल कैसन पागल से भाभी बियाह करा देलिए दिमाग भर गाड़ी का हो का एगो बात पूछल चाहतनी का थी पूछली कि ना हां पूछली हां अब जींसा पिन के जवन हो दुवरिया के मुखिया में ताकत रही का लगे तार वो हमार बहन लगी मामी के लड़की रहे वो बड़ा झकासी रही हो तो रही ना झकास बचपन से शहर में रहल बिया दिल्ली में हां तू कहां रहत रहू हम तो गांव पे रहत तो के हम देखनी ना पहला नंबर तू हमके देखलू देखो हई का कोइले भाई जा माने कोनो ढंग हमर दे हमरा भैया के शादी भई रहे लेकिन होइसे से तना ठीक रहे आज जोकर लागत नहीं जोकर आई दादा चल का कर तू तो जोकर आई ले कब थोड़ा ना मारू मतलब हम अच्छा नहीं छी मजाक के ले हमी ए हो तो बात चला दे अगुआ बनल जा का भैयाओं के शादी हो जाई हां एकदम काहे ना हां तो तू ने बात चलाओ हमें ने बात चलाओ तो एगो बड़का बाबू के लइका बा हां पहले देखम तब काहे के हमर बहन उतना सुंदर बिया मार देखो तानी बाड़ी हौ का कहले एगो तिरपल एक से मारला पावेला ए रुको हां सनी ले वाले देखले बड़ू वीडियो साथ में हां देखले बनी एक बार देखल बिया तब तो पूरा खदाड़ पार कोइले दिया ए हो हां एक बात पूछी सही बताइए हां अकेला में देख रहे रहो कि कहीं जाके हम अकेले में ठीक है बा तू बात छोड़ा हां कुछ के सपना सजैले बाड़ू हम सपना बहुत सजैले बानी न को लइका पैदा कइल जा बता दा नहीं लगल हम लइका उया का सपना नहीं सजैले ए मारा दे सब सपना सोचल जाला देख हम सोचले वाली बताओ तो हां ठीक बा तो गर्मी होता जन तर को पैदा करे के बा हाय हां 11 गो बे इला कहतन जी कपार पे चमक के मार हाला करे लगी असो ए मार दे तू हां उहे बात बतियावलू 11 गो रही था एगो हम रहम जाइली मजना मैच खेले है का कहत रू मैच हम जिम खेले 11 गो रहे त एगो हम जी त 12 गो के टीम होला हां त उहे न बतिया कहते तारो ले अच्छा प्लेयर बनावे के मन हां हां तू बतावा अपन बतावा
हम सपने सजा के आई रही कि घरे काम उम ना करो। ए मर्द हम कौन बात कहत नहीं, काम ना करब ए जे काम के बात ना खे ओके साफा बिलवा दो। हमारा घर में काम के जरूरी नहीं के भौजाई बिया बेचारी काम करे ले आता लेकिन हम कह देते हम ना करम त ना करम, मेको बार ना नहीं धनिया का तू ही तो हमर जान हलगो। तारा पे एगो आची ना आवे देव। हाँ बाहर तो निकले ना दे जब ले तार चाम झूली ना। अच्छा हाँ हो अगर बात बतैले ना हमको तू पैदा करबू। हम तो दुइये गो सोचले रही। दूगो बिना हमरा के दूगो हो जी, बिना हमरा के दूगो हो जी इतना बात बता दो ना ना नू ना तो हम जो चाहत हो ना हम करब।